आराम तै लिकड़िए। अल्ट्रासाउंड दाऊ करा के ल्याइए। बालक सै यो, इस तरह समझाण लाग रहा। खोल रे गाड़ी। आराम तै, आराम तै। ले, बैठ बेटी। कोई चक्कर। ध्यान तै चलाइए गाड़ी, तेज बहुत चलावै तू, गोली आला गेला कोन्या लाग रहा तेरे। माँ, तन्नै भी मौका चाहिए, आराम तै गाड़ी चलाऊंगा, टेंशन ना लिया कर, 24 घंटे गेली पड़ी रह। अरे बेहूदी, क्यों बालका गेली पड़ रही सै, जाण दे नै। फिर भी समझाणा जरूरी हो बालक नै, जाण दे नै। मैं बोल्या तो चुप करा दिया, आप लेक्चर देण लग रही अड़ै। बाबू, ये दिन भर दिन ऊपर जाण लाग रहे हैं, मेरा बर्दाश्त कोनी होंदा, मन्नै इनका नाश चाहिए सै। आप भूल गए के इसने मेरे भाई के पंचायत में खूसड़े मरवाए थे? के बात, मन्नै लागै शेर बूढ़ा हो लिया, आप कोई एक्शन कोनी लेंदे। डट जा एक बै। गाड़ी नंबर HR 16 AC 1055, भियानी में बड़नी नहीं चाहिए, उसतै पहला कांड हो जाणा चाहिए। मन्नै पवन की और उसकी घरआली दिव्या की, दोनों की लाश चाहिए है। आप तो बड़े छुपे रुस्तम लिकड़े, पहली तै बात कर राखी थी के? और के, तू मेरी औलाद कोन्या? तेरे खूसड़े लगे, दर्द मेरे भी होया था। देख्या, आ गया ना फूट कै नै, नाटी थी मैं, आराम तै चलाइए रे गाड़ी नै। रांड, तेरी वजह तै लागी छोरा कै, गाड़ी चलावै था, चालदे नै टोक्या है तन्नै, काली जबान आली। बाबू, डट जा, क्यों कांस करो हो? मेरे सिर में चुभ के लाग्गै है, थम रोला करो हो। बोलण दे इसनै और। होणी थी बाबू, होगी, क्यों रोला करो हो? अरे पवन, न्यू एकदम या बात क्यूकर बणी रे? मेरे तो एक्सीडेंट की सुणते पां की जमीन लिकड़ गई नीचे तै। चाचा, आराम तै जाण लाग रहे थे, पर लक्ष्मीचंद की रागणी बाजै थी अर गाड़ी आन गेल तै ठोक दी, बड्डे में चली गई। हम तो कह रहा, इनके अच्छे कर्म थे कि मेरे अच्छे कर्म थे, बच गए, ना मारे दिए थे। वो गाड़ी आले का सुसरे का नास जागा, म्हारे तै कुणबा घाणी हो जावे। बाकी बेटा बोड़िया ठीक सै ना? चाचा, ठीक कोनी। बस वो। अरे रुक क्यों गया? ठीक तो होगी ना भाभी? उसके पेट में बालक था और वो भगवान ने ले लिया। जेठ जी, सब तै बड़ी बात तो या है अक दिव्या बच गई, बालक तो और भी हो जाएंगे। दुख तो यो ही है, डॉक्टर ने साफ बता दी चाचा, अक इसके बालक कोनी हो कद्दे भी। बेटा पवन, भगवान जिस ढाल रखेगा, उस ढाल तो रहना पड़ेगा आदमी ने। तू मायूस मत ना हो, सब ठीक हो जाएगा। कोई बात नहीं चाचा, बैठ जाओ, तुम भी आ जाओ। ताई, मैं दिव्या तै फेट आऊँ एक बार। फेट आ बेटी, भीतर ही है, जा। बैठ जाओ चाचा, तुम भी। अरे मन्ने के कर दिया? क्यों सारे जने मेरे कानी करड़े करड़े देखण लाग रहे सो? दुश्मन सूं के मैं थारा? थम तो उनकी कुणबा घाणी करण चाले थे, पर करया के? वो दिवाली पे एक आधा पटाखा फुस कोनी लिकड़या करे, उनमें तै एक थम सो। अगले ने एक्सीडेंट भी करया अर दोनों जिंदा भी छोड़ दिए। बेटा, बालक स्कूलों में जाओ ना, तो एक आधी क्लास में फेल भी हो जाया करे, पर इसका यो मतलब थोड़ी सै अक सारा स्टाफ उसके खिलाफ हो जा। तम तो न्यू कसूते ढाल करड़े करड़े देखण लाग रहे सो, इसमें मेरी गलती थोड़ी सै। गलती तेरी कोनी बाबू, गलती तो म्हारी सै। असल में उस आदमी तै टेंडर दे दिया जिसकी चैणियां में लाकड़ी जाण नै हो रही है, वो दूसरे की के भेजेगा? अरे तै मेरा सुसरा सांप तै लड़्या ए सै, जहर बेशक कम हो, आगले की नामना तै ना चाले इब, दुख में मर जाएंगे। थम सारा कुणबा आपस में सिर फड़वाण नै हो रे। जब तम कहो तो एक पासा मैं फेंक दूं। ये भी गिल्ले रह रहे हैं थोड़े थोड़े। दिव्या। हाँ बेबे। के करण लाग रही? ए किम्मे ना, ये गोसे भी गिल्ले रह रहे हैं, मखा इन्ने फेर पलट दूं। गृहस्थी जीवन तो एक दुखालय है जीजी, काम तो करणा पड़ेगा, चाहे दुख पा के कर, चाहे खुश होके कर। दुख तो भगवान ने जीवन में लिख दिए, अर इसे लिख दिए जिनका कोई समाधान भी कोन्या। हाँ दिव्या, या बात तो मन्ने भी जाण पाटी अक जेठ जी बाळक गोद लेण तै नाट गए। एक रास्ता और है, जै तू कहवै तो बताऊं। कौन सा रास्ता? कोख किराए पे ले लो, अंश तो तेरे आदमी का होगा। किराए पे तो ले ल्यां, पर कोख कोई देण ने तैयार भी तो हो। दुनिया में इसी इसी लुगाई भी है जो एक रात खातर अपणा जिस्म बेच सके है, वा एक साल खातर भी बिक सके है। बस कीमत उसके हिसाब की लागणी चाहिए। तेरी निगाह में सै के कोई इसी छोरी? निगाह में तो कोन्या, पर तू एक बार जेठ जी तै बात तो कर। छोरी टोहण में कौन सी वार लागे है? ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया। सुणो के? हाँ दिव्या। मन्ने एक रास्ता दिख्या है, आपके कुल की वंशबेल चाल जावेगी भी। डॉक्टर नाट लिए, तेरे बाळक कोनी हो, इब कौन सा रास्ता दिख गया तन्ने? मन्ने रेखा मिली थी और वा कहवे थी किराए पे कोख ले ल्यो, तो मन्ने तो उसके विचार ठीक लागे। दिव्या, तेरा दिमाग तो नहीं डिग गया? ये बात तो फिल्मां में सुणी थी, अर तै न्यू कहण लाग रही है। कौन देगा किराए पे कोख? वा देगी जिसने पीसा की जरूरत होगी। तै मेरे घर की इतनी चिंता करे है ना, उस खातर तो धन्यवाद। अर या आंसू ना झलकावे। एक बात बताऊं तन्ने, तेरा प्यार है ना, मैं किसी और सेती कोनी बांट सकदा। आज तो या बात कह दी है, आज तै पाछे कह भी ना दिए। भाई, म्हारी बोड़िया ने जो बात कही थी दिव्या ताई, उसका जवाब ना दिया तमने। कौन सी बात भाई? तन्नै कोनी बेरा, ले मैं बताऊं। कोख किराए पे लेण की कह हैं अर पवन नाटै है। अर साची पूछे नै तो समझ में मेरे भी ना आई, न्यू थोड़ी होया करे। भाभी, बुरा ना माने तो एक बात कहूँ, तम हमने अपणा ना मानते। थारी वंश बेल चाल ज्या, या राय हमने थारे तै दे दी, तम ज्यादा ही नाटो हो ना। अर जै भाभी या ए बात सै ना, ये पकड़े दोनों कान, आगे तै हम तो कहण की टाल मार देंगे। इस छोरे के ऊपर यो दुख पड़ गया था, ज्यां ती हमने कह दी थी, क्योंकि मेरा स्वभाव इसा भुरभुरा है, अपणा खातर मरूं सूं। चल फराटे। कित जागा? अरे जब बात ना मानते तो आड़े रहने की भी के जरूरत सै मन्ने। कुंडू, तू कोई इसी छोरी टोह जो किराए पे कोख दे दे। कुणबे ने मैं मनाऊंगा। अर तेरा दिल टूट्या है, उस बात खातर मैं माफी मांगू हूँ। भाई समझ के माफ कोनी कर दे? ताऊ, इतना आसान काम कोनी हो जितना आप सोचो हो। इस खातर तो छोरी बड़ी मुश्किल तै मिलेगी। बाकी आप चिंता ना करो, हम पूरी कोशिश करांगे। बाबू, मैं नाट गया था, थमने क्यां तै राह भरी? किते दुनिया में सुणी है अक कोख किराए पे मिल ज्या है? भाई, मैं भी नाटगी थी। यो तेरा बाप कोन्या मानदा, यो चढ़ रहा तेरे चाचा के कंधे। आगले तो म्हारी भलाई के बारे में सोचे हैं, अर थाम ही हमेशा उल्टी लेके पड़ो हो। जै आगले ने बेरा पाट गया ना, कितना दुख होगा उसके। चाचा कुंडू के दुख होगा, अक ना होगा, इस बात का तो मन्नै बेरा कोनी। जै गाम में बेरा पाटैगा ना, तो पूरी जगह सही हो जाएगी, लोग अपने स्वाद लेंगे। अरे फेर यो तेरा बाप भी मानै है, इसनै कोई मतलब कोनी जगह साई तै। जब बाबू यो काम हो गया ना, तो मैं पक्का किमे खा पी के मरूंगा, देख लियो। क्यों बावली बात करो हो थम, जब मेरे किमे दिक्कत कोन्या, मैं कहण लाग रही। यार सारा कुणबे के बुद्धि पर पत्थर पड़ गए हैं? नू थोड़ी होया करै। जीव का बीज जीव में हो सै अर जीव में बोया जा सै। जीव जीव का पिता बणै और जीव जीव को ही खाता है। थम मेरे अपने सो, दुश्मन सो, कौन सो? मन्नै बता तो दो एक बार। हम थारे अपने हैं और जद सोच रहे हैं इस घर का अंश वंश बढ़ेगा कि नहीं। बेरा ना बेबे, तेरे भी या बुद्धि क्यूकर फिर रही है। कोनी समझ में आंदी इनकै तो। मेरी बात सुन ले बाबू, मैं नहीं देखूंगा। ए ले आखिरी जब बता दी तेरे ती। अरे क्यां तै बावला हो रहा है तू? हम तो 5-10 साल के हाँ, आगे बालकां की जरूरत पड़ेगी तन्नै। तू तो 5-10 साल का सै, एक आदमी कै दो लुगाई खटाई सै के कदे? तो के करां, मजबूरी सै। थारी मजबूरी देख ल्यो सुसरा बहुआं की, यो छोरा मर जाओ चाहे बेशक तै। तू इलाज बता दे, कित तै नाम ना चालैगी, मैं तो टाल कर दूंगा वो काम करण की। समझ में ही कोनी आंदी तेरै तो किमे भी बात। के काम आए थे? पागल की ढाला देखो हो, बोलते क्यों ना? इतने कच्चे खिलाड़ी कोना मैडम जी, जितना तम समझो हो। एक डील करण आए थे और उस डील खातर तम कति फिट बैठो हो। जब तक बताओगे नहीं, इतने बेरा किस तरियां पाटैगा? सीधे पॉइंट पै आओ, के डील करण नै आ रहे हो? इतना फालतू टाइम म्हारे धोरे भी कोनी, सीधा मुद्दे की बात पै आवां। हमने 1 साल खातर तेरी छोरी की कोख चाहिए है किराए पर। इब किराया आप बताओगे, कितना रुपया लागेगा? के बात, फूक लिकड़गी? ब्लैंक चेक दूंगा, वो भी एडवांस। रुपये जितना चाहो उतने भर लियो। फॉर्मेलिटी के तौर पे बस 1 साल का एग्रीमेंट करना है। गुंजन, कच्चे खिलाड़ी हम तो कोन्या। अगर मेरी माँ हाँ भर ले है, तो मेरी माँ की जबान मैं नीचे कोनी पड़न द्यूँ। डील पक्की है। गंगू भाई, तेरी बेटी तो मानगी, तू मुंह खोल, हाँ या ना? डील पक्की है, छोरी थारे गेली भेज दूंगी। कित और के काम सै, 1 साल खातर छोरी की जिम्मेदारी थारी। देख भाई, या छोरी है, अपणी कोख किराए पे देण नै राजी सै। तमनै कोई बूझा ताजी करणी हो तो कर ल्यो, मन्नै तो लागी ठीक। बेटी, तू चिंता ना करिए, तन्नै मुंह मांगी कीमत द्यांगे। फेर एक बात पूछणी थी, तू किराए पर कोख देण खातर किस तरह राजी होगी? थारे घर के कोनी नाटे? कोई दबाव हो, कोई प्रेशर हो, बता दिए। हम किसी की मजबूरी का फायदा कोनी ठाणा चाहते। ना तो अंकल जी मेरे ऊपर कोई दबाव है और ना प्रेशर। अगर मेरे ऊपर कुछ है तो वो है कलंक, एक धब्बा, जिसतै मेरी रात की नींद और दिन का चैन उड़ गया। मेरे पे एक एक्सीडेंट हो गया था और उसमें उस बालक की मौत हो गई थी अंकल। और जब कुंडू अंकल ने मेरे तै बात बताई कि दिव्या का भी एक्सीडेंट में बालक खत्म हो गया था, तो फिर मैंने सोची कि इसतै बढ़िया कोई पश्चाताप है ही नहीं। तो मैंने अपना मन बना लिया था कि मैं दिव्या की मदद करूं। और मैं तो भगवान का धन्यवाद करूं कि यो मौका मेरे ते दिया। लेणा देणा तो सब भगवान के हाथ में, हम तो उनकी कठपुतलियां। ठीक सै बेटी, मैं तो तेरी मर्जी जाणना चाहूँ था। बेटी, बड्डे स्याण्यां तै मन्नै न्यू सुणी थी, अक आँख्यां देखी अर कानां सुणी साच्ची होया करै बात। के या साच्ची है? इस कलयुग के जमाने में तेरे जिसी बेटी भी हैं जो दूसरे की भलाई के बारे में सोचै हैं। विश्वास करो भाभी, मेरे यार, या धरती भी तो किसे के सहारे डट रही सै। गुंजन बेटी के जब मन्नै ये विचार सुणे ना, मेरा दिल भरया था। आँख्यां में तो पाणी डट्या ही कोन्या। अक देख, के सोच सै इसकी। हाँ अंकल, और या उस मालिक नै भेजी है, अर मैं अपणी भाण बणा के राखूंगी। स्याणा, या है वा छोरी जिसनै अपणी कोख देण खातर हाँ भरी है। दिमाग तेरा भी डिग लिया, सही मजाक बणवा दिया मेरा। तेरे ते मन्नै के कही थी, अक तेरा प्यार सै ना किसे दूसरे सेती बांट कोनी सकदा, लेकिन तू कोनी मानण लाग री। आगे कुआ है, our new कह डाक मारूंगी। इसका हक आप पे रहोगा जी, मैं तो आड़ै बस मजबूरी में आई हूँ, सिर्फ बच्चा देण खातर। अर या भी एक औरत है, इसकी मजबूरी नै समझण की कोशिश करो, क्योंकि हर औरत का सपना हो है कि वा माँ बणे। तो मैं तो सिर्फ आप तै हाथ जोड़ के निवेदन करूँ हूँ, आप इसकी बातां नै समझो। बोली तू, ये पति पत्नी बात करदे हो ना, किसे तीसरे का कोई हक कोनी होंदा कि वो बीच में बोले। हाँ, या ए तो मैं कहूँ हूँ कि मैं तीसरी हूँ, मैं कदे थारे दोनों के बीच में कोनी आऊँ। ठीक कह रही है या। अर स्याणा, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मान जाओ मेरी बात, मेरी खातर ना सही, माँ बाबू खातर, इस घर खातर। के कही थी कि अपणा कुल भी तो चालना चाहिए। सब राजी है, बस एक थारी हाँ की कमी है। राजा उत्तानपाद का किस्सा सुण्या है? ले दूजे बार ब्याह करवावै, जग में हांसी हो जाएगी। अर जै मैं तेरी बात ना मान लूंगा, तो दिव्या तू दासी हो जाएगी। भगवान पे और मन्नै मेरे प्यार पे पूरा भरोसा है, इसा किम्मे कोनी होवै। और जै मन्नै मेरे बाळक खातर दासी बनना पड़ा, तो दासी बनना भी मन्नै मंजूर है। बस एक बार तो हाँ कर दो। दिव्या, मैं खूब समझू हूँ, अर तेरी बात मान भी लूंगा, लेकिन इतना पत्थर दिल कोनी, थोड़ा टेम चाहिए। ठीक सै, आड़ै रह लेगी तेरे या, कोई दिक्कत कोनी। मन्नै तो आप आड़ै ज्यां तै बुलाए हो जी, आप पकड़ में तो नहीं आगे? कदे अगले नै शक हो गया हो कि आप एक नंबर के बदमाश हो। गुंजन शर्मा नाम मेरा, आँख्यां में तै कद सुरमा काढ़ ल्यूं, बेरा भी नहीं पाटै। थोड़ी मोटी एक्टिंग करके उन्हें फद्दू बनाना मेरा बाएं हाथ का खेल है। तो जी, फिर कार्रवाई कित ताईं पहुंची? जेठ जी मान गए? झोटा ब्याह तो होगा, पर इब टसकण लाग रहा है। अर जिसकी नजर इस गुंजन पे पड़ जा अर वो भटके नहीं, इसा हो नहीं सकता। कई बै शेर के मुंह में आया होड़ा शिकार भी लिकड़ जाया करे। अर वो बड़ा शातिर माणस है, जब थोड़ी सी भी भनक लागी ना, तो सारे प्लान की ऐसी तैसी हो जाएगी। थोड़ा संभल के। मैडम, खिलाड़ी नै खेल खेलना सिखाओ तू। मैं एक पर्वत हूँ अर पवन मेरे आगे चींटी समान है, अर वो उस पर्वत कै टकरा टकरा कै नै मजबूर हो जाएगा, मेरे आगे झुकना ही पड़ेगा। बस तो मैडम, तू अपणा काम पे फोकस राख। जद हम बुलावां नै, आड़ै जद्दे आइए, ना तो अपणा प्लान खराब हो जाएगा। ठीक सै, मेरे भीतर में आग लाग रही है, जाकर ना ब्रांडी लिया, 2 दिन हो गए मन्नै दारू पिए, और साथ में चखना। ठीक है। अरे कित गई? कड़ै कुआं में पड़ू थी, तू कड़ै लिकड़ के जा रहा था? मैं तो खेत में गेड़ा मारण गया था। वो छोरा तड़कै का लिकड़ के जा रहा है, अर इब ताईं घर में नहीं बड़या है। नाटी थी मैं, ना जेवड़े घलवावे इसके गल में, पर ना। किते यार दोस्तां धोरै बैठ्या होगा। मौसा, यो के खाड़ा कर रख्या था मन्नै? हमने के खाड़ा कर दिया भाई, म्हारा खुद जी निराश हो रहे हैं। अच्छा, थारा जी निराश हो रहे हैं? जिंदगी तो मेरी बेबे की खराब होगी, वो दूसरी नै ल्याया आड़ै। भाई, वो कौन ल्याणिया है? तेरी भाण ना भरी है पहले, जिद आई है दूसरी। एक बात सै, झूठ के घणे टरकता रहो थाम। नू बता, कोई जनानी अपणा घर उजाड़ के राजी हो है के? नू हाँ भर लेगी, ले दूसरी लुगाई नै ल्या। आजकल ना लुगाइयां के बर्दाश्त कोनी होवे, जे किसे तै दूसरी तै बात करदा पा जे तो। संदीप, चिल्लावै ना बेटा घणा, म्हारै भी इज्जत सै, अर म्हारी बात का भरोसा नी है ना तन्नै, तो तेरी भाण तै बैठ के बूझ ले। मौसी, उसकी तो सोचण शक्ति उस्से दिन खत्म होगी थी। उसका बाळक एक्सीडेंट में मर्या। ताम तो समझदार थे, यो के काम कर्या? एक म्यान में दो तलवार कुकर खट्टा होंगी। अर तू तो लुगाई सै मौसी, जब मेरा मौसा तेरी जगह एक नै और ल्यावै, तू बर्दाश्त कर सकै है के? संदीप, ठीक है, मैं भी कोनी बर्दाश्त करूं। कुछ पाण खातर कुछ खोणा पड़ै है। अर तेरी भाण नै अपणी नामना चलाण खातर यो काम कर्या है। अर जिसनै ल्याए हां नै, वा तो एक साल पाछै चली जागी म्हारी गोद भर के नै। वा भी बेटा बहुत आच्छी है। अर बेटा, तेरी भाण तो एक देवी का अवतार है, जिसनै जिंदगी का इतना बड़ा त्याग कर्या। धन्य हैं वो माँ बाप उसके, जिननै इसी बेटी ती जन्म दिया है। मौसी, मेरी बेबे कड़ै है? मैं उसतै बात करना चाहूँ हूँ। भीतर है बेटा। भीतर है बेटा, चला जा, जा। अपणे आप नै संभाळ्या करो जी, तबीयत खराब थी तो आराम कर लेंदे। अगर संभाळ दिया दूसरा हूँ, तो फिर के फिक्र सै मन्नै अपणी? मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया, संग रहेगा तेरा प्यार साथिया, रंग लाएगा इंतजार। माँ। हाँ। माँ, मैं नू कहती अपणे घर में खुशी आ गई। अच्छा बेटी, के खुशी आ गई? माँ, तेरा बेटा मान गया। मतलब? मतलब यो माँ, जो किराए की कोख की बात हुई थी, उस खातर तेरा बेटा राजी हो गया। अच्छा, बहुत अच्छी बात सै या तो। बस इब न्यू आस तो होगी अक अपणे भी आंगण में कदे न कदे किलकारी गूंजेंगी। हाँ माँ, मन्ने भी माँ कहणी आवैगा। और देख, इस आंगन में अपणे बाबू की धोती पकड़ के छम छम करता हांडेगा और कदे तेरा पल्लू पकड़ के कदे नूने घूमेगा, कदे नूने। हाँ बाबू बेटी। अपणे कंधे पे बैठा के सारी दुनिया दिखावैगा उसने। सही कहा बेटी, पर तू थोड़ी सी अपणा आप नै संभाल, कदे पागल ना हो जा तू इस खुशी में। ना माँ, मैं पागल कोनी हूँ। और तो और, मन्ने तो उसका नाम भी सोच लिया, गोपाल नाम रखूंगी मैं उसका। और वा देवकी, और मैं यशोदा। ठीक सै। लाड प्यार तै पालूंगी इसने। हाँ बेटी, भगवान हमेशा तन्नै खुश रखे। बाबू, मिठाई का डब्बा ले आओ, आपां सफलता की पहली सीढ़ी चढ़ गए। के मतलब? पवन मान गया बाळक करण खातर। ऊँट अर गधा काम भतेरा करें हैं, लेकिन जद वो अपणा आली पावैं हैं, तो किसे माई के लाल में इतना दम कोनी उन तै काम ले ले। कुछ इसी नस्ल का पवन है। इबे सिर्फ उसने हाँ भरी है, उसकी मति का किसी ने बेरा कोनी। आपां ने गुंजन और करड़ी करनी पड़ेगी, वा कोई ऐसा कदम नहीं उठा दे जिस तै पवन का प्लान बदल जा। फराटा, जद ब्रह्मा जी ने सृष्टि बणाई ना, अर जद उसने लुगाई बणाई, तो उसकै भी समझ में कोनी आई थी के बवाल बणा दिया। न्यू ही गुंजन है। जद वा लुगाई आले फंड खिंडावैगी ना, तो मछली जाल में फंसै ही फंसै। के वो ब्रह्मा तै बड़ा है? अरे बेटा, जब बहू की बात सही है, तो न्यू सोच ले, कढ़ाई चढ़ गई है, किमे ना किमे पकवान बण के जरूर आवैगा। या तो है बाबू, इंतजार तो आपां ने भी पकवान का ही है। पकवान कड़वा हो चाहे मीठा, अपणे स्वास्थ्य खातर बढ़िया रहवैगा। मन्नै तो इब न्यू दिखै है, जणू पवन के 8 किल्ले हैं, 4 किल्लां की रजिस्ट्री अपणे नाम करवा के अर 2 किल्ले मारती देगी। अर गुंजन फुर। थामी नै बस उसके किल्ले दिखण लाग रहे हैं, पर जो मन्नै दिखै है ना, भरी पंचायत में उस थप्पड़ का बदला, उसका मजा सिर्फ मैं ही महसूस कर सकूं हूँ। गुंजन, ठीक तो सै? परे नै, परे नै बेटी। कोई बात ना बेटी, हो जाएगी ठीक, हो जाएगी। पाणी ल्या के दे इसनै। बैठ जा एक बार, बैठ जा बेटी। अम्मा, सिर घूमे मेरा, उल्टी आ। सिर घूमा है? जी मचला। कोई बात ना बेटी, हो जाएगी ठीक। इस हाल में जी में तळा आया ही करे। माँ। हाँ बेटी। खट्टा खाण नै जी करे। कोई बात ना, मंगा दूंगी फिर। ले पाणी पी ले। पी ले, पाणी पी ले। दिव्या। हाँ माँ। पवन नै कह दिए कि मैं खट्टी चीज ल्या देगा इसनै। ठीक। जी करे इसका खाण नै। इब आराम कर लेगी? हाँ माँ। अर एक बोझ भार मत ठाइए कती भी, काम करण की कोई जरूरत ना है तन्नै। गुंजन, तन्नै मेरे तै वा खुशी दी है जिस खातर कई वर्षों तै तरसण लाग रही थी। अर तन्नै बेरा है, तेरे इस चांद से मुखड़े में मन्नै मेरे बाळक की झलक दिखाई दे है। तू अपणा ख्याल राखिए, तेरा जो जी करे ना खाण का, वो बता दिए, मैं वो ही मंगा दूंगी। जीजी, आप सोच ना सकते कि आज मैं किस दौर तै गुजरण लाग रही हूँ। लड़की जब संपूर्ण औरत बणे है, जब वा माँ बण जाए। आपने अर मेरे तै इस भगवान ने दी है। बेटी, उस मालिक ने सबकी किस्मत में लिख राखी है, अक किसका दाणा पाणी कित मिलेगा। अर तू चिंता ना करे, तेरा ध्यान राख्या करे। हाँ माँ जी। चल। और अब दोनों टाइम पाठ पूजा करिए। क्यों? जो तू करेगी, उसे का असर बाळक पे पड़ेगा। हाँ, बुद्धिमान पैदा होगा मेरा पोता। आराम तै चाल्या कर, ऊंचा नीचा पां ना धरया कर न्यू। अच्छा। किमे दिक्कत हो जाएगी। कहाँ जा रहे हो? या न्यू कहे, मेरा खट्टा खाण नै जी करे है, राजबीर कै जाऊँ झील में। आप भी चालो ना दीदी। न्यू करो, मैं खुआ ल्याऊंगी इसने किमे खट्टा, खाओ तो या। ना, तू कर ले आराम, मैं चल्या जाऊँ। तो फिर आप रोटी तो खा लो पहले। रोटी उड़ै खा लूँगा किमे, जा तू जा। तो आप तो बाहर का किमे ना खाया करो। अर कोई ना, समझा कर थोड़ी, तू मेहमान है, ख्याल रखण का अपणा फर्ज सै। आप भी चाल पड़ो ना। ना ना, जा, तू ही खा आ। दिव्या, एक बात समझ तू, गृहस्थ आश्रम सफल हो ज्या है अतिथि के डटे तै। न्यू तो या मेहमान है, लेकिन इसका जीवन में अपणे के महत्व है, तन्नै के बेरा कोनी। तुझे भूलना तो चाहा, लेकिन भुला ना पाए। किसी स्याणे इंसान ने कही थी भाई कि इंसान अपणे पां पे खुद कुल्हाड़ी मारे है, और वो काम मन्ने कर लिया। तेरे ते उस दिन नाट्या था ना मैं, अर भतेरी समझाई थी, पर तू नू बोली, ना भाई, करण दे इसने दूसरा ब्याह, बालक हो जाएंगे, म्हारी नामना चल जाएगी। चला ली होगी नामना, भुगते है ना, जिसे बोवेगी ना, उसे काटेगी। ये तो तन्ने राजी होना चाहिए, क्यों थारे घर ने खुशी आवे है। भाई, सोची तो परिवार की थी और खुशी ए की सोची थी, पर मन्ने नू कोनी बेरा था कि बालक का तो सुख मिल जावेगा और मेरा ही पति मेरे ते दूर हो जावेगा, मेरे ते नफरत और दूसरी ते प्यार करेगा, उसकी केयर करेगा। इस बात का एहसास इब होया मन्ने। या तो सदा ही बणदी आई है, सौतन का के दर्द हो है। अर इबे के है, बालक होण दे, फिर देखिए, ये आंसू पटके ना, नू मान ले, नहर की ढाल पानी चल रहा इनमें। तो भाई, अब नू बता, मैं के करूं? करणा के है, के तो तू सोच, अर के फिर भगवान सोचा तेरे बारे में। तेरे गेली तो काम हो गया, सांप के जाए पाछे ने लकची ने बेशक पिट्टी जा, किम्मे आणी जाणी कोनी। भुगत भी दिन है, जब तक ना हम भुंडे लागां थे। बाबू, मैं क्यां तै बैठाई हूँ आपने आड़े? बेटी, तू म्हारे एक साल खातर आ रही है, फिर मैं बाप बन के तन्ने वो ज्ञान देना चाहूँ हूँ जो तेरे जीवन में सारी उम्र काम आवे। बाप का बेटी के प्रति के फर्ज हो है, बेटे का अपनी माँ के प्रति के फर्ज हो है, भगवान ने अपने ती मनुष्य जीवन क्यों दिया, कर्म कौन से हो हैं? कर्म भी दो प्रकार के हो हैं, एक अच्छा, एक बुरा। मोक्ष प्राप्ति करण खातर आप ही ने भगवान का सहारा लेना चाहिए। आप ही किसी का बुरा नहीं करांगे ना, तो अपना भी बुरा कद्दे कोनी होवे। ये बात जीवन में धार ले, हमेशा सुख पाओगी। पर बाबू, मैं थारे ते दूर जाना नहीं चाहती। तो बेटी, तन्ने भेजे कौन है? जितने दिन तू रहवे, रह ले, तेरा ही घर से। ना बाबू, कुछ बंदिशें हैं, कुछ मजबूरी है, जाना तो पड़ेगा बाबू। और हूँ भी तो बाबू, मेरी कोख किराए की है। जब इस दुनिया में वो आ जाएगा ना, तो मन्ने माँ थोड़ी ना कहोगे बाबू। किसी बावली बात करे बेटी, कृष्ण भगवान ने जन्म देवकी माँ ने दिया था, पाल्या किसने? यशोदा माँ ने। हमेशा नाम देवकी का ही रहेगा। किसका लड़का है कृष्ण? देवकी का। पाल्या चाहे किसे ने हो, जो बालक तेरी कोख ते जन्म लेगा ने, वो तेरा ही रहेगा बेटी। इस बात ने मन तै काढ दिए। अर या बात मैंने पहला भी कही थी, यो घर तेरा है, जितने दिन रहना चाहे रह सके है। हम नू नहीं कहांगे तू चली जा। बड़ापन है आपका, आप किसी भी पराए आदमी ने ना इतना स्नेह दो हो कि वो भूल जाए कि वो बाहर तै आ रहा है, इतना घुल मिल जाए कि उसने ऐसा लागण लग जाए कि ये मेरा ही परिवार है, मेरी ये माँ है। अगर जाने अनजाने में मेरे तै कोई गलती होगी ना बाबू, तो मन्ने बेटी समझ के माफ कर दियो। ये तू म्हारी बेटी ए है, चिंता ना करे किसे बात की, खा पी आराम तै रह। माँ, मैं उस परिवार के गेला गलत कोनी कर सकती, वो परिवार बहुत अच्छा है माँ। तेरा हो गया दिमाग खराब। जो अपना धंधा है ना, इसमें प्यार, रिश्ते, नाते कुछ अहमियत ना रखते। मन्ने नू तो बेरा कोनी कि आप मन्ने कित तै ठा के ल्याए थे अर क्यूकर मैं आपने पाली थी, पर मन्ने आपके आंचल में कुछ सीखण ने कोनी मिल्या माँ। जब तै उस परिवार तै जुड़ी हूँ ना माँ मैं, मन्ने जब बेरा पाट्या है कि गृहस्थी जीवन के हुआ है, माँ बाप का प्यार के हुआ है, एक पति पत्नी का मेल जोल के हुआ है, भाण का प्यार के हुआ है, और घर क्यूकर बसाया जा माँ, ये बेरा पाट्या माँ मन्ने। जो तेरे दिल में ये तूफान उठ रहा है ना, इसने आड़े की आड़े दाब ले ना। जड़े तै मैं ठा के ल्याई थी ना, उड़े उल्टा छोड़ के भी आ सकूं मैं। तेरे हाथ पैर कटवा के ने और भीख मंगवाऊंगी। गंगूबाई कह दे मन्ने, एक बार जो मछली मेरे जाल में फंस गई ने, वा किसे लायक नहीं रहा करे। पर माँ, अगर हम घर में कुत्ता भी पालां ना, तो इंसान उससे भी प्यार हो जाए। पर आप तो मेरी माँ बन के रहे हो, के आपके दिल में थोड़ी सी भी उम्मीद ना जागी मेरे प्रति? माँ हूँ नी, पर मेरे धंधे का एक ए असूल है, पैसा। माँ, बचपन तै लेकर ना मन्नै हर गलत काम करया है, जो भी आपने कही। पर इब माँ, मैं अपने जीवन में बढ़िया ढाला जीना चाहूँ हूँ। मैं अपनी गृहस्थी बसाना चाहूँ माँ। मैं भी चाहूँ माँ, मेरा बच्चा हो, मेरा पति मेरे ते प्यार करे। जिस तरह और दुनिया अपने घर बसा रही है, मैं भी एक साधारण जीवन जीना चाहूँ माँ। मैं या जिंदगी नहीं जीना चाहती माँ। बस, तेरी जानकारी खातर एक बात बता दूं, जिसने तू पति कहवै है ना, वो किसी और का पति है। तू गंदे कर्म कमावे ना। नहीं, मेरे मुंह कान देखण लाग रे। मैं तो पहले ही कहूं था, अक इन रांड रूढ़ियां का कोई सौदा कोनी होंदा। भाज गई होगी। फिर मैं भड़का लिकड़या जा के किसे का, हमने के बेरा था वा न्यू करेगी। इस तै कही थी, धोरै रहा करे इसकै। आप चाहे किमे भी कहो, मन्नै तो इब भी विश्वास कोनी हो रहा कि वा इतना बड़ा कदम ठा सके है। ओ विश्वास की साली, वो टूम टेकरी संभाल लिया अलमारी में, सै अक कोनी। वो सुरेश भी ल्याया था कृष्ण आला, नुए बहू, अर करके पत्ता साफ, लेके ने टूम पार गई, पाछे हांडी जाइए रोंदे। वा छोरी मन्नै परखोड़ी है, इसी कोनी। उसकी जन्म कुंडली ले रहा है, आगे पीछे ही सारी जाणै है तै। जिब तै मैं पहले ही कहूं था, ना कुएं में डाक मारे, ना मेरा भाई ने वचन दे दिया, बेटा मान जा, इब गली में लिकड़िए, लोग स्वाद लेंगे। घणा थूक ना पिलाओ है, आस पड़ोस में जारी होगी, आ जाएगी। आस पड़ोस में देख आए रे, मैं चाचा कुंडू धोरै जा हूँ, वो ले आए थे, उन्हें कितने ले आए थे, बेरा पाड़ूं सूं। थोड़ा ठंडा दिमाग तै काम करिए। ठंडा दिमाग तै तो होगी खाट खड़ी, और कुकर होगी। ये क्यूकर पोता का चा चढ़ रहा था, पोता खिलावांगे, खिला ले। कच, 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 कच। बावला तो नहीं हो लिया है यो छोरा? बेरा ना के हो रहा इसका तो। हाय दिव्या, तन्ने कोन्या कहगी बेटी वा कित गई है? ना कह के गई माँ। कोई बात ना, चिंता ना करे तू, आ जाएगी। हनुमान, के बात होगी? या पुलिस क्यां ती बुला रखी है? हमने कोनी बुलाई भाई, इसने बुलाई है। क्यां तै बुलाई है पुलिस बेटा? के बात होगी? मेन कारण यो है कि जो बालक मेरे पेट में है, वो कोन्या दूं मैं इन्ने, मैं अपनी गैला लेके जाऊंगी। गुंजन, तू के कहण लाग रही है? अपनी जबान तै क्यूं मुकरै है इब? तन्नै तो न्यू कही थी कि यो बालक पैदा होंदे ही इसकी झोली में घाल दूंगी। मैं नाटूं हूँ, मैं फिरूँ अपनी जबान तै। 9 महीने मन्नै अपने पेट में राख्या है, मन्नै बेरा है एक बालक की तड़फ के है। मेरा जमीर मन्नै इजाजत कोनी देता माँ कि मैं अपना बच्चा किसी दूसरी ने दे दूं। यो बालक तेरा नहीं, मेरा है। और तू भूल रही है गुंजन, किराया पे लाई गई थी। और तू तेरी इस कोख की कीमत बता, तेरे तै दी जाओगी मुंह मांगी कीमत। किराए की कोख? के सौदा है यो? जो बात सै ना, वा खुल के बताओ, ना सारे कुणबे नै भीतर गेर दूंगा। किम्मे लफड़ा कोनी जी, इसकी अर म्हारी बात होई थी, या बच्चा पैदा करके म्हारे ती देगी अर हम इसकी कीमत देंगे। इब या अपनी बात तै मुकरै है, सच्चाई तो याए है। आपने कोनी लागदी होगी जी, किम्मे बात कोनी। कानून इस बात की इजाजत कोनी देंदा। के गदर मचा राख्या यो? कोई थारे धोरै सबूत सै? किमे लिखा पढ़ी ले रहे हो? लिखा पढ़ाई तो कोनी हो रही जी, म्हारी तो बात होई थी। बतांदा कोनी कुंडू। आए, जब म्हारी बात हो ली थी आपस में, तू क्यां ती मुकरण लाग रही सै? और रुपये चाहिए के? और रुपये ले ले। जमीन चाहिए, जमीन भी दे देंगे। बोल, कै किल्ले चाहिए? दो, चार, अक सारे के सारे, वे भी तेरे नाम करवा देंगे। पर नू मत ना करे, यो बालक तो तमने ही देना पड़ेगा। अरे ओ, इन्ने धमकाओ ना, जो इसकी मर्जी है ना, वा करेगी। घणा चौधरी ना पाके। गुंजन, क्यों म्हारा घर की बर्बादी चाहवै है? क्यों म्हारी खराब मट्टी करे है? मन्ने किम्मे बर्बादी कोनी करनी थारी, अर ना मन्ने कोई जमीन जायदाद चाहिए, पर मैं अपने बालक ने लेके जाऊँ हूँ। क्यों कोना चाहिए? चाहिए तन्नै? तू आड़ै करण के आई थी? जितने पैसे चाहिए उतने मिल जाएंगे तन्नै, पर यो बाळक मन्नै चाहिए। कोन्या चाहिए? मन्नै तो मेरा बाळक चाहिए। क्यों कोना चाहिए? मेरी डील है। हाँ, डील, तेरी मेरी डील, पर मेरी नहीं, तेरी। जमीन मन्नै कोनी चाहिए थी, तन्नै। इस घर में मैं तन्नै बेची थी, ना कि मैं अपनी मर्जी तै आई। सुंडू, चाल के रहा है यो? कौन सी डील? के करण लाग रही है? बाबू, मैं बताऊंगा अपना सच्चाई। या हैवान थी, जिब इसके भीतर में इंसान जाग्या ना, इसने मेरे ती सारी सच्चाई बताई। के है गुंजन, नू क्या देखै है? मेरे पे कोई गलती होगी? तो चेहरे पे या उदासी? मैं आपने कुछ बताना चाहूँ। के? बता। मेरे जीवन की सच्चाई। तेरे जीवन की सच्चाई बेरा है। देख, कित तै आई है, कौण तेरे माँ बाप सैं, इतना तो मन्नै बेरा कोनी पाड़्या। देख, उरै मुँह कर, देखिए मेरे कानी, तू बहुत अच्छी है, तेरा दिल साफ सै, तेरै छल कपट कोनी, भीतर में काला कोनी, यो मेरा दिल गवाही दे है। गुंजन, क्यों रो है? मैं आड़ै आपके भले खातर कोनी आई जी, मैं तो आपका नाश करण खातर आई थी। पर जब तै मैं आपकी गैल रही हूँ ना, और जो आपने मुझे प्यार दिया है, आप मेरे भीतर की आत्मा ताईं छू गए। माँ, बाबू, दीदी, सब ने मेरे तै बहुत प्यार दिया। और इस प्यार ने देख कर ना, जो मन्नै बात सै ना, वा बता, मैं तेरा असली रूप देखना चाहूँ हूँ। सच्चाई या है, तेरे चाचा के सारे परिवार ने मिलकर ना मेरे माँ गैला डील करी थी कि थारे घर का नाश कर देंगे, जै तै मैं आड़े भेजी गई हूँ। जा कर दे नाश, फिर आड़े क्यों बैठी है? ना जी। हाथ ना लाओ मेरे। मन्ने आड़े जो प्यार का रिश्ता मिला है ना जी, मैं उनकी गैला दगा क्यूकर कर सकूं? भगवान ने तो मेरी झोली में सारी खुशियां डाल दी, माँ की, बाबू की, दीदी की। मन्ने रिश्ते कदे बनाए ही नहीं। आड़े आके बेरा पाट्या कि परिवार भी होवे। तो इब आप ए बताओ, मैं थारी गैला छल क्यूकर कर सकूं? और बाकी आपकी इच्छा है, आप चाहो तो मेरी घेटी में गूठा दे सको। आड़ै आके तो मैं हैवान तै इंसान बन गई जी, पर मैं थारा दिल नहीं दुखाना चाहती। अगर मैं इसी गलत होती तो फिर आपने बात क्यों बताती जी? गुंजन, तू हाथ ना जोड़े। तन्ने पश्चाताप करया है ना, उसमें दिल तेरा पवित्र हो गया। आ तो चाचा कुंडू हर ने बुला ले और पुलिस ने बुला ले, तू तेरा हक मांग ले और फैसला भी तन्ने करना पड़ेगा। वह जेल में भेजने हैं ना, तो गांव में किते और भी गलत कर सके हैं। ठीक सै? वो तो सब कर दूंगी जी, पर मन्ने कुछ कोनी चाहिए। मन्ने तो नू के देखा है, तै नू सोचता होगा, आ गुंजन ने मेरा भांडा फोड़ दिया। अरे उस भगवान के घर भी तो न्याय है। अर बाबू, शुरू में जिब हम अल्ट्रासाउंड करण गए अर म्हारा एक्सीडेंट होया, दिव्या बांझ होई इसके कारण। अर या किराए पर कोख लेने की राय किसने दी? या खड़ी, इसका मास्टरमाइंड कौन? इसकी राय। अर यो तो भला हो, इसने सारी रिकॉर्डिंग करवा दी। जिब तेरे ती नू कही, अक मैं घर नै पुलिस बुलाऊं हूँ, तन्ने मेरे कानी बोलना है। जिब इसने सारी बात बताई थी, अर इसके धोरै फोन था ना, इसमें सारी रिकॉर्डिंग चल रही थी। जनाब, लो, यो सारा परिवार है ना, गुनेगार है। यो खड़्या, यो रह्या, या बहू रही, कहण नै तो ये मेरे अपने हैं, मेरा कुणबा है, मेरा परिवार है। लेकिन इन कुणबा का अर परिवार का एक मीनिंग ए बदल दिया। कोई गाम का आदमी भी है ना, नू सोच्या करै किसे का बुरा नहीं हो, लेकिन इननै मैं के नाम द्यूं, के कहूं? अरे कुंडू, मन्नै तू अपणा भाई समझ्या रे। तन्नै जमीन जायदाद चाहिए थी, मेरे ती बता दे रे, तेरे नुए नाम करा द्यूं मैं। इतना बड़ा धोखा रे। भाई, लालच बढ़ गया था मेरे में। दूर हो जा मेरी आंख्यां तै। जनाब, ले जाओ इन्नै। चलो। चल, आगे नै हो ले। चल। अक लेडीज पुलिस बुलावां। बेटा, इसमें किते न किते मेरी भी गलती है। मन्नै इन पर विश्वास करया। तू तो कोन मानना था, ना तेरी माँ मानना थी। बाबू, सारी बात ठीक सै। इब इसका के करां? या इसे दो राह पे ल्याके खड़ी कर दी। इसका के रिश्ता है, के कहूँ, इसनै मैं कुकर राखूँ, इसनै के करूँ? आपनै कुछ कहण की जरूरत ना जी, गुनहगार तो मैं भी हूँ। दीदी, अगर हो सके तो मन्नै माफ कर दियो, पर मन्नै थोड़ी सी जगह अपणे चरणां में दे दो, ताकि मैं दासी बनकर रह लूँ। अगर आप कहोगे ना जीजी, तो मैं इस बालक नै जन्म देकर ना थारे तै दे जांगी, पर जब इस दहलीज तै बाहर कदम टेक दूंगी ना, तो मैं जहर खा के मर जांगी, पर मैं थारे तै अर इस बच्चे तै दूर कोन्या रहूं। अर बाकी आपकी इच्छा है, हो सके तो मन्नै माफ कर दियो दीदी, माफ कर दियो। हाथ मत जोड़ै और ना तू मरण की बात कहवै। तू अंदाजा भी कोनी लगा सकै, तूने म्हारी खातर कितना बड़ा त्याग दिया है। ये बालक कोन्या, जिंदगी है मेरी। और जब तू इतना कर सकै है, तो मैं क्यों ना कर सकती? कित्ते जाण की जरूरत कोन्या, तू अड़े इसे घर में रहिए। भीतर ले चल बेटी नै। चल। चल माँ। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी अर हम उम्मीद करांगे कि थारे समझ में भी आ गई होगी। अर थम नू भी सोचते होगे, ये कलाकार तो बहुत कम दिखे हैं, जिसकी सीन होंदे गए या जिसनै जल्दी थी वो चले गए। बाकी भाई, कहण नै तो या एक काल्पनिक बात भी हो सके है, लेकिन इसमें एक सच्चाई छुप रही है। जो नू कोन कहा करैं संगत, वा आदमी नै बदलै है। जिस तरह मान लो पाकिस्तान में उड़ै जो हमला होया है, वो आतंकवादी थे, उननै कुछ भी पूछ के उनको मार दिया, उनको शिक्षा ही ऐसी दी गई कि हमनै सिर्फ और सिर्फ माणस मारणे हैं। मतलब इस तरह है, जिस तरह या किस तरह काम करे थी गुंजन करेक्टर में, और यो घर का जो माहौल देख्या, या बदल गई। तो स्टोरी के माध्यम तै हम समझ जाइयो कि संगत अपनी जिंदगी के ऊपर बहुत ज्यादा बड़ा असर करे है। बाकी भाई, भाई भाई का दुश्मन हो गया, वो पंडित जी की बात सै, ल्या भाई का भाई खागा तो आगले जन्म में सांप बनेगा। और मन्नै तो नू लागे है, थोड़े दिन पाछे इस पृथ्वी के ऊपर सांप ए डोलेंगे, क्योंकि हर एक घर में, तीसरे घर में भाई का भाई दुश्मन हो रहा है। भाई नै भाई चाहवै कोनी, ले इसका कौन इलाज रहेगा? बाकी भाई घणी गाई तो गा रहो है, केपी कुछ कहना चाहो है? भाई नुए कहांगे भाई, देखो भाईचारा बनाए राखो, ये रंजिश ना पालो आपसी। छोटी छोटी बातां का मन मुटाव हो जा है ना, तो बैठ के सॉल्व कर लो, उस तै बढ़िया किम्मे कोनी होंदा। खामखा आगला का थाम नाश करोगे ना, नाश थारा ही हो जाएगा। बिल्कुल। जय हरियाणा, जय भारत।